मुंहिंजो नालो आस्था बचवानी आहे। मां चौथी कक्षा में पढ़ंदी आहियां। मां तव्हांजे साम्हूं हिकु कविता ॿुधाईंदमि। हुन जो नालो आहे हिकिड़ी हुई बानी। हिकिड़ी हुई बानी, हिकिड़ी हुई बानी, चालाक जी हुई ॾाढी चालाक जी हुई, ॾिसाॾे डरजी हुई ॾाढी साॾे डरजी हुई, किस्सा कुत्ते जी हुई काग, किस्सा कुत्ते जी हुई काग, ऐठी तेजी हुई चाची, ऐठी तेजी चाची, सब भंवरे जी हुई भेड़, सब भंवरे जी हुई भेड़, ऐसा है जज्जी से, ऐसा है जज्जी शेर, पोपट जी हुई पुप्पी, सा पोपट जी हुई पुप्पी, ऐ बकौड़े जी बासी, ऐ बकौड़े जी बासी, सा विसिर जी सस, सा विसिर जी सस, सा विसिर जी सस, हिकराड़ी हुई से, हिकराड़ी हुई सियाड़ी, जेजी हुई अबा, जेजी हुई अबा,